छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के आदेशानुसार म गांव-गांव में विलुप्त के कगार में छत्तीसगढ़िया खेल ला आगाज देवत ग्राम कोड़ातरई में राजीव गांधी युवा क्लब के तत्वाधान में ग्राम सरपंच के द्वारा म फीता काट करके शुभारंभ ल करे गिसे, जहां ग्राम के महिला, पुरुष, युवा, युवती मन के द्वारा म छत्तीसगढ़िया खेल जगत के रस्सी कस्सा, लंबी दौड़, कबड्डी, भौंरा, गिल्ली डंडा सहित अनेक खेल ल खेला गिसे। 3 दिवसीय आयोजन में राजीव गांधी युवा क्लब के टीम के द्वारा म छत्तीसगढ़ कांग्रेस सरकार के द्वारा संचालित छत्तीसगढ़िया खेल ला जन जन में गति देहे के खातिर म महाअभियान के तहत म प्रत्येक गांव में संचालित ल किए जात हे, जहां तारीख 8 से 11 तारीख तक स्कूल मैदान कोड़ातरई में जोन, ब्लॉक और जिला स्तर के खेल प्रतिभा मन के चयन कर प्रतिभावान खेल खिलाड़ीगण ला खेल के प्रति म ऊर्जा देवाही, जहां मेर छत्तीसगढ़ भूपेश सरकार के द्वारा विलुप्त के कगार में छत्तीसगढ़िया खेल ला ओलंपिक खेल के मान और सम्मान मिल सके, जहां कोड़ातरई स्कूल मैदान में 3 दिवसीय आयोजन में छत्तीसगढ़िया ओलंपिक खेल में महिला, युवा, युवती, सियान, सज्जन मन के खेल के प्रति म अति उत्साह ल घलव देखा जावत हे।